नमस्कार। रउआ लोग जुड़ चुकल बानी राउर आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चली देर कइले बिना आज के टॉपिक पे चलल जाओ। देखिए आज के जौन वीडियो बानू उ हमनी सन के बहुत पैसा बचावेला बा। हमनी सन कौनो सामान लेवे निसन जैसे मोबाइल भइल, फ्रिज भइल, लैपटॉप भइल, कुछु छोट से लेके बड़का तक तो पूछताछ करके 2-4 गो वेबसाइट पे देख के 2-4 गो दुकान घूम के तब जहाँ सस्ता अच्छा मिलेला वहाँ से सामान लेवे निसन। तो वैसे ही हमनी सन देखल जाई कि म्यूचुअल फंड कहाँ से लेम सन तो सस्ता पड़ी। तो ऐसे रउआ लोग वीडियो का अंत तक बनल रही। देखिए 2 तरीका से ना म्यूचुअल फंड के कौनो स्कीम में इन्वेस्ट कइल जा सकता। पहिला होला डायरेक्ट प्लान आ दूसरका होला रेगुलर प्लान। एक तरीका से समझल जाओ तो म्यूचुअल फंड के कौनो स्कीम खरीदे के इहे 2 गो तरीका बा। इ दोनों में से कहीं एक जगह से हमनी सन म्यूचुअल फंड स्कीम खरीद सकतानी सन। आई अब रेगुलर प्लान का होला इ समझ लिया। ओकरा पहिले हमनी सन का फंड हाउस या एएमसी का होला इ समझे के पड़ी। देखिए फंड हाउस या एएमसी एसेट मैनेजमेंट कंपनी हमनी सन जैसन बहुत सारा इन्वेस्टर से पैसा लेके उ पैसा अलग अलग म्यूचुअल फंड स्कीम के माध्यम से इक्विटी, बॉन्ड, गोल्ड आदि में इन्वेस्ट करेला। और म्यूचुअल फंड का होला, म्यूचुअल फंड के कितना स्कीम होला, कितना तरीका के होला, ये सब के सारा वीडियो म्यूचुअल फंड प्ले लिस्ट में डाल देल गईल बा। वहाँ से वो लोग देख सकत बानी। आप जैसे कि वो लोग फोटो में देख सकतानी कि रेगुलर प्लान में इन्वेस्टर जौन होला कोनो न कोनो डिस्ट्रीब्यूटर के थ्रू म्यूचुअल फंड में पैसा लगावेला। रेगुलर प्लान में एक तरह से समझी तो एलआईसी हमनी सन ना एजेंट से खरीदनी सन, वैसा ही यहाँ पे म्यूचुअल फंड डिस्ट्रीब्यूटर से खरीदल जाला। इंडिया में बहुत सारा फंड हाउस बा और हर एक फंड हाउस के डिस्ट्रीब्यूटर के ऑफिस लगभग हर एक सिटी में बा। उदाहरण के तौर पर कुछ फंड हाउस के नाम रउआ स्क्रीन पे फ्लैश होता। डायरेक्ट प्लान में हमनी सन फंड हाउस से म्यूचुअल फंड डायरेक्ट खरीद सकत बानी सन। डायरेक्ट प्लान में बीच में कोनो डिस्ट्रीब्यूटर के जरूरत ना रहेला। एमे म्यूचुअल फंड के जौन स्कीम में इन्वेस्ट करे के बा ओकर जानकारी ली और फंड हाउस से डायरेक्ट खरीद ले। और वह तो जानते बनी कि म्यूचुअल फंड और शेयर मार्केट के हर जानकारी बहुत ही आसान भाषा में कहाँ उपलब्ध बा तो उपलब्ध बा ये चैनल पे। ऐसे रउआ लोग ये चैनल से जुड़ल रही और अपना हित साथी के भी शेयर और सब्सक्राइब करत रही। आगे देखल जाई कि रेगुलर प्लान हमनी सन के कितना महंगा पड़ सकत बा। तो अभी तक हमनी सन सीखनी असन कि रेगुलर प्लान और डायरेक्ट प्लान का होला, अलग अलग एक बारे में जाननी असन। अब आई दोनों के तुलना करके देखल जाओ कि कहाँ से म्यूचुअल फंड लेला पर हमनी सन का सस्ता पड़े। तो देखिए डायरेक्ट प्लान में ना लोअर एक्सपेंस रेशियो रहेला। एकर मतलब है कि फंड हाउस का कम खर्चा आवेला, मार्केटिंग के खर्चा बच जाला। तो अगर ओकरा कम खर्चा आई तो हमनी सन से कम चार्ज करेला। वहीं रेगुलर प्लान में का होला कि बीच में एगो डिस्ट्रीब्यूटर के खर्चा बढ़ जाला। तो डिस्ट्रीब्यूटर के खर्चा बढ़ जाला तो ऐसे फंड हाउस हमनियो सन से खर्चा ज्यादा लेवेला। कहते डिस्ट्रीब्यूटर के जौन खर्चा बा उ सब खर्चा हमनिए सन पर लदा जाला। अब दूसरका पॉइंट पे आवल जाओ तो डायरेक्ट प्लान में हाई रिटर्न रहेला। तो यहाँ हाई रिटर्न काहे रहेला? काहे जे हमनी सन के खर्चा कम लागेला, लोअर एक्सपेंस रेशियो के वजह से यहाँ पे रिटर्न हमनी सन का ज्यादा मिलेला। वहीं रेगुलर प्लान में का होला कि वो डिस्ट्रीब्यूटर वाला खर्चवा जो लदा जाला तो ऐसे हमनी सन के रिटर्न कम हो जाला। हमनी सन का डायरेक्ट प्लान में खुद रिसर्च करे के पड़ेला। तो ये चैनल बानू रिसर्च करेला, कोनो दिक्कत नहीं के। वहीं रेगुलर प्लान में रउआ जब डिस्ट्रीब्यूटर के पास जाए तो रउआ के एगो कोनो प्लान बता दी और वह प्लान रउआ के दे दी। ई तो क्लियर बा कि रेगुलर प्लान महंगा पड़ेला, महंगा ही नहीं बहुत महंगा पड़ेला। अब आई है स्क्रीनशॉट देखल जाओ। यहाँ पे एगो अमाउंट डाल के डायरेक्ट प्लान और रेगुलर प्लान में अंतर दिखावल गई बा। देखी अगर कोई सेम पीरियड लायक 10,000 रुपया डाल के डायरेक्ट प्लान ले ले रही तो ओकरा करीब करीब 12 लाख रुपया ज्यादा मिलित। वही अगर कोई दूसरा आदमी वो सेम पीरियड सेम अमाउंट डाल के अगर रेगुलर प्लान ले ले रही तो उनका सीधे सीधे 12 लाख रुपया के लॉस हुई। वे भी केहू भाई लगे अगर रेगुलर प्लान होखे तो डायरेक्ट प्लान में स्विच कर सकता, वो ऑप्शन रहेला। आज के वीडियो कैसा लागल है रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं और हाँ लाइक शेयर और सब्सक्राइब करते चलें। धन्यवाद।